तमाम ही मोज़िज़ मेहमानन के असांजा जेके भी ऑडियंस आहिनि तमाम ही के इन फेस्टिवल के तरफा मुझे तरफा अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि व बरकातुहू। असां पंहिंजे परे खां थोड़े सोले खां बनाम लोहे साहिबान यूथ फेस्टिवल अरेंज कियो वियो आहे। इहो असां नौजवाननि जी काविशनि ऐं कोशिशुनि सां अरेंज थियो आहे। उन रिवायत के बरकरार रखंदे जेका असांजी रत यानी ख़मीर में शुमार आहे त जेको असांजो महिमान हुजे ऐं उन जो असां आदर भाव न कयूं, इहो असांजे रत में स्टेज पे बैठल जबायर ऐं पिंडाल में बैठल जबायरों बुजुर्गों अस्सलाम वालेकुम। सब खां पहिरियां फेस्टिवल ऑर्गेनाइज़र जी मां तमामु घणी थोराइटी आहियां जिन असांखे हिते घुराए इज़त बख़्शी ऐं घोटकी जे पूरे आवाम खे मां हिन फेस्टिवल ते मुबारकबाद पेश कयां थी। स्पेशल यूथ के जन इन ॾींहं राति महिनत करे एॾो ज़बरदस्त प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो आहे, उहो बि घोटकी जहिड़ी शहर में। मां सम्झां थी त अहिड़े घोटकी जे माहौल घोटियल माहौल में बिल्कुलु मुंझल माहौल में अहिड़ा प्रोग्राम जेके थियणु खपनि, जंहिंजो स्टेप हितां वरितो वञे पियो यूथ वरितो आहे, तमामु बहितरीनु इनिशिएट आहे। जेतिरी हिन तारीफ़ कजे घटि आहे। अहिड़ा प्रोग्राम थियणु खपनि छो जो हितां जी जेका यूथ आहे उनखे बि अवेयरनेस मिले थी ऐं जेके हितां जी फैमिलीज़ आहिनि स्पेशली उन्हनि खे बि हिकिड़ो माहौल मिले थो ॿाहिरि निकिरण जे लाइ। ऐं घोटकी जा झगड़ा थींदा रहंदा आहिनि, पर अहिड़ा फेस्टिवल ऐं जंहिंजो सॼो क्रेडिट यूथ खे वञे थो त यूथ असांजी यूथ में एॾो मतिलबु शहूर अची चुको आहे, जेके चाहिनि था त असां अॻिते वधूं, असां पंहिंजे शहर जे लाइ कुझु कयूं, असांजो बि शहर तरक़ी करे ऐं असांजे बि शहर जो नालो अचे। जीअं ॿियनि शहरनि जो नालो आहे उन्हनि खे मतिलबु अमन जे नाले सां पहचान मिले थो, त घोटकी जे लाइ बि हिननि यूथ हिकु मैसेज ॾिनो आहे त घोटकी शहर बि हिकु अमन जो शहर आहे, जिथे हिननि अमन जो मैसेज ॾिनो आहे। ऐं अहिड़ो म्यूज़िकल प्रोग्राम कराए मां सम्झां थी तमामु वॾी ॻाल्हि आहे। ऐं मूंखे चयो वियो त तव्हांखे स्पेशली ॿारनि जे लाइ ॻाल्हाइणो आहे ऐं जेके असांजा ॿारनि जे लिहाज़ सां अगरि ॻाल्हाइजे त जेके असांजा ॿार लेबर ऐं मूंखे हितां पहिरियां बि कॉल आई घोटकी मां त असां वटि घोटकी में 60% रेशो आहे जेके ॿार असां वटि लेबर आहे, जेके ग्रेजिस में कमु कनि था, एजुकेशन खां महरूम आहिनि। त यूथ खे मां इहो ई चवंदमि, जेका असांजी यूथ आहे त उनखे मां इहो ई चवंदमि त जेतिरो थी सघे तव्हांखे त ॿारनि जी एजुकेशन ते कमु कयो। स्पेशली जेके ॿार हिते कमु कनि था ग्रेजिस में, या जेके वरी ॿिया ॿार जेके घरनि में कमु कनि था, ऐं अक्सर करे जेके ॿार आहिनि उहे ॿाहिरि रोडनि ते कचिरो मेड़ंदा आहिनि, त उन्हनि जे लाइ बि कमु कयो। अहिड़ा फेस्टिवल बि थियणु खपनि, पर ॿारनि खे बि तव्हांखे कमु करणु खपे। ऐं ॿिया जेके इहे हिरासमेंट जा केसिस थियनि था, ॿारनि सां ज्यादती जा केसिस थियनि था, उन्हनि ते बि तव्हांखे कमु करणु खपे। ऐं असां स्टेप फाउंडेशन तव्हां सां गॾु हूंदी हर क़दम ते, जिथे जिथे तव्हांखे असांजी सपोर्ट जी ज़रूरत पवंदी असां तव्हां सां गॾु हूंदासीं, स्पेशली एजुकेशन जे लाइ ऐं फीमेल जे लाइ। हिते एॾो वॾो इवेंट ऑर्गेनाइज़ कयो वियो आहे, पर असांजी बदकिस्मती इहा आहे त हिते घोटकी में एॾो वॾो इवेंट थियो आहे, हिते फैमिली न आहे, बिल्कुलु बि फीमेल नज़र नथियूं अचनि। अगरि असां वटि अवेयरनेस हुजे हा त मां सम्झां थी त फीमेल जिथे बि इवेंट्स थींदा आहिनि त उते फीमेल्स ज़रूरु हूंदियूं आहिनि। ऐं हे फैमिली फेस्टिवल आहे त हिन में फीमेल्स बिल्कुलु बि नज़र नथियूं अचनि, त तव्हां कोशिशि कयो त अवेयरनेस प्रोग्राम्स करायो ऐं अहिड़ो माहौल ॾियो त तव्हांजूं फैमिलीज़ बि अहिड़ा प्रोग्राम अटेंड करे सघनि। त सभिनि जी तमामु घणी मां थोराइती आहियां, स्पेशली हिन प्रोग्राम ऑर्गेनाइज़र जेका बि टीम आहे उन्हनि खे हिकु दफ़ो मां ॿीहर मुबारकबाद पेश कयां थी ऐं उन्हनि जी थैंक्सफुल आहियां जो हिननि असांखे हिते घुराए करे इज़त बख़्शी। असांजी दुआऊं आहिनि त घोटकी शहर में अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि ऐं ईअं ई महफ़िलूं सजदी रहनि, ऐं कोशिशि कंदासीं असां यूथ सां मिली करे, तव्हां घोटकी जी यूथ सां मिली करे
ॿारनि ते कमु कयूं, जेके ॿार तालीम खां महरूम आहिनि स्पेशली असां उन्हनि ते कमु कंदासीं, जेके गैरेजिस में कमु कनि था, जेके घरनि में कमु कनि था, जेके कचरो अक्सर करे ॿार जेके आहिनि कचिरो मेड़नि था, उन्हनि जे लाइ कमु कयूं। त मां हिकु दफ़ो ॿीहर घोटी वारनि खे यूथ खे चवंदमि त असां सां मिली करे एजुकेशन ते कमु कयूं। थैंक यू सो मच।